ए आई जाली जा जूता से चप्पल से फाटल से पुरान से कबाड़ी वाला आ गई। अरे ई क्या कहो तनी जी? हम कबाड़ी वाला हनी आ जूता चप्पल से बेचो तनी हमरा के। अरे सुना जान तो भूला गनी है का हम कबाड़ी वाला है नु। हां तो पीछा वजन बुझाइल न तो बुझाइल हम कबाड़ीए बेचत नहीं। माने सुंदर मेहरारू नहीं खेल कर कबाड़ी वाला बुझा जातनी हम ना। अरे सुना तो इतना सुगर बानू के अगर एक हिमालय पर चले के नु। हां चली। अरे का करबू तहर गांव ऐसन बानू का बताए सारा बा एको बीडीसी ईडीसी एको रोड बनैला सन। करम हमरा गांव के शिकायत रौरे गांव लेखा 4 गो घरे बा लखनपुर नाम बाटे। अब बगलवा में रामोपुर बा। जाना राम लेखा के हुबा ना सब कोई रावणे बा नाम बा लखनपुर। तो मैं तू का चाहत हो अपने गांव के नाम रावण पूरा रख दी। उहे रखा जे तो ठीक रही लेके चली जी हमरा के। अरे चलो ए जानू है लिवाज में हमारा से मिले। केवन जानू के बोला केवन जानू के लेवा में बोला केवन जानू के। अरे गाना हो कोनो जानू ना हो माने ये गाना नहीं गावे के कि धनिया हमार पतरिंगावा हम हनी उनकर पिया जी माने हम बैठल बन त हमरा के मिला के गाना नहीं गावत आ जानू के लेवा में बोलावत नी। हम बताई जो कुमार रही न तोरे ले बियाह सेट होई रहे। हां तो फोटो देख के बड़ी गाना गइले रही अब तो सारा कोनो गाना में ना बने। चला चले के। हां हां चली। अरे कि जहिया से चल गइलू छोरी के हम के। एक मिनट कौन सा बात ये छोड़ के गोल बिया कौन रंगड़ी गोल बिया छोड़ के भैया बाबा चबावनी कौन छोड़ के नहीं के कोई रे। हां गाना गावत नहीं हम ना जिए देबू त ई है सब कोनो गाना हो ए तू बढ़िया चलल बगाना भाई कुल। अरे बलमो कदर न जाने ahoई बाली रे उमिरिया के आ कबले जोगा के रखी ahoई कोमल शरीरिया के। अरे कि बलमो कदर न जाने ahoई बाली रे सुनी। गाड़ी साइकिल के सर्विसिंग करवा दे हम आई फैशन वाला त 5000 के सीट हमरा के बैठे खातिर लगवा देम ठीक नु। बैठे में कष्ट होखताटे। हां कष्ट होता। हां सीट लगवा देम प्रोफेशनल एकरा के दिन छवा दे हम ठीक नु। छवा देम। हां साइकिल लिया के चल सीधा सीधा कौन है के एगो टेम्पो ले ली। ओकर औकात नहीं के पहले हम झुमका बनवाइम तब टेम्पो पे बारे में सोचम। हां ना तो सुन ना ढेर नहीं के हो तो तोर झुमका कनबाली है नतिया बनवावत हमार जान के कुर्ता नहीं के लिया था तो झूठो के 200 का टी-शर्ट तो का हो गइल माने हम अपना नहियर आ दिन त हमरा के दिखाए बा तो औरत के देखी रौरत जाई में पानी नहीं पियो में एगो कोठरिया घर में चुपचाप पड़ रहम हमनी के घर में धी दमाद कहीं घूमेला ना बहरी जन्नी। तोरा घर में दामाद के मजाक ना नु समझ जाला ओकरा से कम ना समझल जावे चल कुछो ना चली। हां चली ठीक बा चल चल। आई फुलौना काहे के बांध देला फुलौना बेचोला हमें दिलवा नु हटे एगो राउर एगो हमार अब कैसे घरवा छोड़ के आ जाई दिलवा के। तो लटकल काहे बा नीचे ऊ लटकल रहेला ऊ आसपास रहेला त हम बड़ी खुश रही ना चली। छोड़ के डोली में तू तो चल गइलू पियावा के पे गबड़ा गई नहीं ई कौन सवातिया जरे चक्कर तार जरूर रहे तो चला हमरा नहीं हो ना रहे देखो तारा खाती कहीं। हां गावा। अरे कि जैसन सोचल रहनी वैसन धनिया मोर बाड़ी बड़ा जूता खोर बड़ी हो माने बहुत खूबसूरत बाड़ी हो। केतना बढ़िया माने नी रौरा के चली प्रेम तो माने छछात करिया अब रौरा ना करब त के हमरा से प्रेम करी जी और दूसरो बका रहे भुला गइल कुंवार पर है साला हम ही साथ चल चल। ए आई जाली जा जूता से चप्पल से फाटल से पुरान से कबाड़ी वाला आ गई। अरे ई क्या कहो तनी जी हम कबाड़ी वाला हनी आ जूता चप्पल से बेचो तनी हमरा के। अरे सुना जान तो भूला गनी है का हम कबाड़ी वाला है नु। हां तो पीछा वजन बुझाइल न तो बुझाइल हम कबाड़ीए बेचत नहीं। माने सुंदर मेहरारू नहीं खेल
कर कबाड़ी वाला बुझा जाता नहीं हम ना। अरे सोना तो अपना सुगर बानू कि अगर एक हिमालय पर ताक देबू तो शंकरो जी नीचे आ जी हम। वो तो हमरा से खुदे ला जालन सपना में आके गोर लागल नंबर चली चुपचाप। अच्छा, रौरे लेखा ऑर्डिनरी का हनी हम चलियो ने। ऐसे तो हमनियो को ओड़ लाए के परे ला जानते बड़ो कब कब मैंने को बात करनी चला तनी चली देर होता टे। अरे कृष्णवा रे सोनवा मने तू अच्छा का पूछो हम चली चल आ गई हो तारे विकसित द्वार आ गई गांव के नहीं के भगत का। अरे लौका तारी के घर है नो तो ठहर जो माई के लौक जाए ना तब रोइए ये दो छोड़ावा जला नियम के अनुसार चली हम बोलते सासू माता ए सासू माता अरे बड़ पाहू नहीं लंजी और बेटी आई जी ठीक बनू ए सासू माता तोर माई बहिर नहीं खेलना क्या जी हम पाहुन आ पाहुन बो ए मतलब हमर मेहरारू पाहुन है माई तो खा के सुतल भाई माई जी चली उन्हें चली आई पाहुन है अपन एथिया फुलावने वाले के बताओ एक ही आदमी के रोए के नियम हम रोए लगन तो मना कर दो हमरा इस रोए में ठीक लागत रहे कोनो बात ना रहे भौजी बड़ी मोही आदमी है बाद में रो ले अकेला में धक के घरवा के बता भाई खाली रही रही करो हम बिजी रखले रही माई अब चुप हो जा अब चुप हो जा अब चुप हो जा हो गइल अब चुप हो जा बड़ी हाय टूट गइल हां हाय टूट गइल बच्चा एथिया एमे लगा नहीं है का अब जी कैसे कैसे आइलू हो गाड़ी ले अरे आप साइकिल से लेनी हो मोटरसाइकिल तार की ना गइल ना जी हां मोटरसाइकिल लेके बिया दो बिया तो बैठ साइकिल आई पुराना की आई अजीब पाउन हमें बेटी के साइकिल से लिया कहनी है जी आ शिकायत ना होई जी ना उहे कहली है ए माई मोटरसाइकिल से गिरे उड़े के डर बस साइकिल से गिरे उड़े के डर ना रहला झुरु झुरु हवा लागत रहे अपन बढ़िया से धीरे धीरे आवत रही जा आ तू फूलो आना लटक कइले जान तो आउ दिलवा हम बताई एगो हमार दिल दहिनवारा अब बमारा उनको रहो एक दूसरा ले बड़ी परेशानी दामन दिल साइकिल में लटका के चलते हैं दुनिया देखो कितना नजदीक बा हमनी के माई हो ए माई हो चल गई पानी हम कबो न सोचले रही त हाथ ना बढ़िया हमर दामाद मिलम कतना रौरा बढ़िया बानी खूब बढ़िया होई हम आ पर्व त्योहार में तो और बढ़िया हो जाई ना पी के अरे पी के का पी के दूध दूध एकदम एचडी गुराई आ जाला भौजी हो लेवा कुछ खाई हो तो चला चला बेटी हम खियावत तू पहले बतियावा हो बतिया चल चल भागे मत रहो ना हम दूरे रह रोम कोने न पाहुन जी कहीं ना वो कहता नहीं का 3 बेर नहीं एको बेर अन्ना कोहनिया के ठीक से रहेली ना जी अब रउआ ले खाना रही बाक महाराज रहो एकदम एथी कल ना कोने के चली रहो बहन धो के ना एथी है मीठा पानी पी आई तो गोड़ हाथ धो के पियाई हुए तो यहाँ आई ना लजाता नहीं का हमारा ना लजाइनी हम बहुत बढ़िया पाऊ नहीं ताऊ हमारा बड़ी लाज लागत रे केहू देखी त का कैसबन के बेटी मोटरसाइकिल ले आवे ले आ हमार बेटी साइकिल ले कितना शर्म के बात ए बा माई देख
देख अब इनकरा से हमरा प्रेम हो गइल बाटे। अब तू खिसियो मत, हमनी के नूने रोटी में खुश रहे नहीं जा। ते ही बताऊ मोटरसाइकिल चलेला पर रेस में चलत ऐसन आ पलट गए पर दाची हरा जाता। ई तो बात ठीक है कहतो रानिया हमार। आ इहां के नु हमरा के बहुत मानी न रे माई। जबे कहीं ना नु तबे साइकिल पे बैठायानी आ फूर दे लेके चल जानी यारा के बाजार घुमावे हमरा के। ज्यादा ये कहाला देखो गरीब होखला से ना आदमी जले मन अमीरे रहो आदमी ओकर मन गरीब रही त कौना काम के जगदीश पूरा तेनु नहीं त एक कइले रही ना। हां एकदम जवने मन तवने खाली ऑर्डर करे ऑर्डर फरमावे के बा हमरा जान ज्यादा बड़ी तू किस्मत वाला बाड़ी तो ऐसा दुल्हा में तनी गरीबे न बाड़ा लेकिन मन का अमीर बाड़ा न। गरीब मत कहो हमरा दुख लागता। कुछो गरीबी नहीं खे ज्यादा बचिया हमरा बड़ी आइला नो खरिए से आ ससुर से निमन से रह लियो। हां ससुर निमन से रहली ससुर उतना मतलब ना रखनी जा दोनों बेकत अपन दोनों बेकत प्रेम से रहनी जा। हां तो सही प्रेम से रही ठीक ना। हे माई उनको बोलनी वाले ना उल्टा पुल्टा। माई तोरा खातिर कान में के बनवा के लिया लेल बनी। अरे हम बूढ़ पुरानिया हो गनी हमारा कौन कान में के अरे दामाद की कमाई से पहन ले खुशी से ले बनी अपना जानली से। हां तो जाए दोस्त के लिए ए से ले बनी तोरा के गिफ्ट दे तनी कि ते हमरा के हमरा मन लायक दूल्हा खोज के देले बड़ी जानली एही से माई। अब उतारे मन लायक हम कोई के मना में ढुकबन तो भगवान वैसन किस्मत में बना देबन तब न तारा उतना बढ़िया मिल गुल बाड़। कनी जा देखला तनी पाहुनो खा लेलन कि ना खइलन तनी जा देखला ना तो कहम न हम देख ले तनी हम एही जे अपन ससुरवा देखी ना कि एकक से कोनो के बुलेट बा कोनो के फॉर्च्यूनर बा का बा लेकिन कोनो प्रेम नहीं के। हां मोय मोर से लड़ेली सन आ रखले रह तड़ी सन। आ पहला नंबर त मोबाइल जेवने चलल बनु त मरद हेक करी मोबाइल लेके टिप टॉप करता न मेहरारू हेक करे। हम ना मोबाइल छुएनी अपना स्वामी जी के दे देवेनी तो तू लोग फोनो करे लो लोग त उहे के देवेनी हमरा के फोन आवा। ठीक करेलु ठीक करो से प्रेम भाव बढ़ल न रही आ प्रेम भाव रही त दोनों आदमी के मिलल न रही। ठीक बा तन जा पाहुन के देखना त कहन ते जा गुल बे त अपन माई भी ठीक बा नहीं आवा देख ला रखले बन बेगवा में। ठीक है देखो हो हमार लड़की के व्यवहार कितना बढ़िया बा का हमर दामादो कितना बढ़िया बा। अमीर गरीब आदमी कहे के बउए झूठो के मन के अमीर होके चाहिए मन के राजा रही त साला कुछो कर देता।